जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर में। रायपुर म 10,000 किलो टमाटर के खेले जाही होली, प्राकृतिक रंग के होही इस्तेमाल, किसानन ला फायदा पहुंचाही युवा मन। राम रहीम के परोल आज होही खत्म, भेजे जाही रोहतक सुनारिया जेल। लोकसभा 2024 चुनाव अकेले लड़ही टीएमसी, विपक्षी एकता के मुहिम के बीच ममता ह खुद ला करिन अलग, कहिन हमर गठबंधन जनता ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भोपाल म धर्म धम्म सम्मेलन के आज करही उद्घाटन। मुंबई म राज ठाकरे के करीब एमएनएस नेता संदीप देशपांडे ऊपर हमला, हिंदुजा अस्पताल म करे गइस भर्ती। कर्नाटक म अमित शाह दू विजय संकल्प यात्रा ल आज दिखाही हरी झंडी। नवा दिल्ली म आज क्वाड विदेशी मंत्री के होही बैठक, एस जयशंकर करही अध्यक्षता। मोर फोन म रहिस पेगासस, कैम्ब्रिज यूनिवर्सिटी म राहुल गांधी के दावा। मुंबई म शाहरुख खान के घर म घुसिस गुजरात के दू युवक, पुलिस ह करिन गिरफ्तार। इंडिया अउ ऑस्ट्रेलिया क्रिकेट म इंदौर म आज टेस्ट मैच के तीसरा दिन खेले जाही। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।